अरे बींदणी, थारा होरोजी कटने गया, व्याव रो घर ने इतो काम पड़ियो, ने एक तो वनार भाई भाभी, वे नखरा न्यारा करे, विनोन मनावन जावणो, बुलावन ने हेलो पाड़जो, मो जाओ दोई जणा। अरे सासू जी, किती वगत तो थे मनान आ गया, जावा दो नी। इता कोई नखरा करे, एक तो ये पजावे, एड़ा पछ को आवणे जरूरी नी आई तो अबार तो ब्याव वे जाई। अरे बीनणी, ब्याव तो भाईपाऊ ने परिवार ऊ बढ़िया लागे, वे तो मनावणा तो पड़ी पछे। देखो, अबे अपोरे घरे जे जे अपन जाणो ही पड़ी, मनावणा ही पड़ी, लावणा ही पड़ी, हाथा जोड़ी करना पड़ी, ने कई ज्यू करनो ही पड़ी। अरे सासू जी, ए एड़े केड़े रिश्तेदार वेवे? एक तो घर में ब्याव है, आवणो सीजे राजी खुशी, ने नी जतरा पजावे। मैं कहूँ मनाए जो मनाए, आवे तो ठीक है, नी तो बैठा रेवा दो। अरे बीनणी, यूं थोड़ी वेवे, भाईपो वेवे, जणे ब्याव रो मजो वेवे। ने मिनख कोई कई, देखो हगो भाई तो बैठा है, ने यूं सोको थोड़ी लागे अपोरो ही, गनायतो में बात जावे तो हळकी लागे वे बीनणी। अन वास्ते देख, पछे वे एनी लोग आई समाज रा, वे ही कई के हालो तो भाई ने मनावा, जेवे से अपोई जईन मनान आई जाओ नी। पछे एनी कोई के अबार हावा वाला मिनख आई जाई, हैंग पर लोग आई ने, वे हावरिया वाला आई अने सोरी रे, तो पछे वे बैठे रही ने पछे अपो वटे मनावा जावो ने वनो लार कुण आवादर करे, जणु मैं के पहले ही जईन आई जाओ ने वनो मनान लाओ दोई जणा ने। थे मना लो, मारे तो एड़ो काम पड़ी ने, मैं तो कन्ने ही नेवरा नी लऊं। हुनी देण कुण करे? इन वसे मारे तो मारा छोरा छोरी ने कोर्ट मैरिज करवा दूं। एक तो झंझट इतनी है रिश्तेदारों रे, मनावणा ने आवे तो ऊसो नीसो मुंडो ने कनी नासा रो नी कियो ने कनी बेवा रो नी कियो ने सा पीवा रो नी कियो ने मने गीत गावा रो नी कियो ने मने गुड़ देवा रो नी कियो ने अतरी हुनी भेजा मारी। मैं तो मारा छोरा ने कहूं, बेटा तू अपर कोर्ट मैरिज कर, आगे दाणीस मिटे, कने नेवरा लऊं मैं। अरे बीनणी, घर में काम है तो नेवरा तो लेवणी ज पड़ी। ले हुण, तू अठे ऊभी है, हाल मार भाई ने मनाई ने आवो, केन आवो विनोन पाछो आवो व्याव में। तो मैं थोरे वगर की थोनी ज भाळू री हूँ, मनी ठा है, थोने कहूँ हूँ के हालो फटाफट, पछे बार हवर मेहमान आई जी। तो ले हाल, बस वार कनी जोवे। ओ भाई रिश्तेदारो, मैं तो थोने पहले ही कहूँ री हूँ, मार तो व्याव मंडेला के मैं के नहीं नेवरा लऊला कोनी ला, जो बोला बोला आज ही जो जीमण जीमणा वे तो। काश आ बात मैं मारे रिश्तेदारों मुंडा माथे कह सकूं, कदी अतरी हिम्मत आई जाए मा में। तो अबे व्याव रे घर में काम घणो, फटाफट काम करूं मैं तो। आई मन मनावा, मैं तो करे रे वनोर काम ना कनी कोनी पड़ी है। हाँ, अबे व्याव ही वे जाई, अपो तो यूं बैठा ही रो अठे। थारे जाणो वे एड़ो लूंदा सेपा ने तो जाए कोनी पछ, मैं को थन रोक्यो? तो मैं पछ को जीमण देख्यो कोनी कदी। मैं तो थाने कहूँ हूँ, भाई भाई करो एड़ा, जो भाई आया तो कोनी मनावा। वाह बे, तू लपड़ लपड़ क्यों करे री है? लो हालो भाई, बैठा कोई हो, थोड़ा टाबरन परणावणा है, उठो वीर वो। अरे काना भाई, थने कोई भाई याद आवे? भाई रो अबे गरज पड़ी जणे भाई, यूं तो कदी कोनी आवे तू घरे। लो भाई, आज तो आयो, अबे तो हालो। हाँ, को कोनी। हाँ वा, मैं तो हाल जाऊं, मैं तो वीर ही बैठो हूँ, बाकी थन ठा है मारे चीजे कोई। वा जगह जको थारे नाम है वी एकला रे। वा अबे आधी आधी मारी सीजे, मारो ही आधो हिस्सो है। बई बापा पूरे थारे नाम कीधी। वा प्लॉट आवे वो अपोरे खरीदियोड़ो है जको स्टेशन माथे, वो मारे आधो सीजे। देखो भाभी सा, वे तो देखो, हौजी हरोजी मोर भेळा रिया, मो सेवा कीधी, राखे विनोने जण वे वनोर खुशी दीदो एक प्लॉट वतो। मो तो विनोन कोई कियो कोनी तो मोरे नाम करो के मो थोर सेवा कीधी जको मोने एक प्लॉट वतो दो। वनोर खुशी दीदो जको वे इनो नाम कीधो, तो पछे वनी बात तो थे अबे करनी नी। नी करनी। अरे हिस्सो भयो बरोबर आवे, वो बार कीमत कतरी वी है वनी, तो आधो तो मोरी आवे कि नी आवे हिस्सो? देखो भाई, ए बात तो फस करो, अबे घर में व्याव मंडियो है, व्याव रो काम करो थे हालो। थन कह दियो, जगह वे, वनो आधो मारो हिस्सो वे तो वे, मारे नाम में कराव तो वे तू आधो, तो मैं अभी वीर वहू, ने मैं हैंग मार टाबरियो नी बुला दूं, मो दोई जणा हालो रिया। बोल अबे। देखो भाभी सा, काम यूं रियू पड़ी, थोरी पड़ी, मोरे एकलोर कोनी पड़ियो है, ने पछे मोई यूं अट्यो घालो, जण पछे थोन ठा पड़ी। अतरो यूं मती करो, बात कटारी है ने थे कटे लेगो रिया ने अबे थे वन प्लॉट रो आधो हिस्सो मांगो। अबे देखो, वो प्लॉट तो अबे विकाऊ है तो मारे सोरा रो व्याव मंडियो, जो मत मारे वेच दियो वने। ने अबे वनो नाम तो बात ही नी वे, वने नाम रो थोन दियो ने गेणो बीजो ने करावणो तो वे वटे मंगाई दियो सोरी वाला, तो 20 तोला लाजो ने अबे भाव घणा है, जो बस वो प्लॉट वेचनो पड़ियो। जको अबे वणो तो रप्पू दप्पू वेग्यो, अबे कठे नोम घालो आधा थोरा। ओहो, मने लागतो इस तो वेस ने भूंगळा करो थे विना। हाँ तो पया तो आया भाई, पया दो आधा मोने। भाभी सा, आगे आगे तो कहूँ छोरा रे व्याव रो खर्चो वेग्यो, गहणो करा दियो ने व्याव में खर्चा, जण वजह ती सो वेसियो, नी तो क्यों वेसता मो? भाई, आ बात तो थे करो मती। बाई बापा, अपोरे मैं भेद कीधो ही कोनी। मने भलो ही प्लॉट दीधो वे, बाकी थोनी अठे हड़ा री जमीन में 5 फुट रस्तो वत्तो दीधो है, ने मारो वो वत्तो कोनी है। रस्तो माथे थे जावो, थोर मर्जी पड़े तो मोने जावा दो। लड़ाई वे जण थे कहो, हाँ, मारे अण रस्ता ट्रैक्टर कोनी काटतो, तो ही मो तो कोई नी बोलो, जबकि वो रस्तो भेळा पा है न वत्तो है, तो थोर नाम में थे कीधो, ने थोरे वळे कर दियो, तो ही मो बोले ने कोई नी कियो। ने बात तो बरोबर है, वठे जो प्लॉट ने अठा रो रस्तो बरोबर है। वो तो वो है कि कीमत आई गई ने बाजार में, वणा भाव वध गया, ने अठे अतरी कीमत कोनी दी, जणु थोरो पेट दुखे है। हाँ, तो ही थोरे तो प्लॉट है तो, मारे तो रस्तो है, रस्ता थे तो जावो ही रिया, मो कदी रोक्या? देखो भाभी सा, अबे थोरा टाबर परणीजे रिया, थे ए वातो मती करो। अबे वत्तो आयो न कम आयो न जने जना रा नसीब हेता जो आई गया। अबे ए तो वातो नी करनी, ने अबे थे हालो। अबे आज सोरी रो हावल लिखे जको मेहमान आवा वाला है, फटाफट हालो, ने पछे काल अपोरे जाणो सोरा रा हावल लिखावा नी। तो दोयो रे हाथे व्याव मांड्यो जो काम ही घणो है, थे हालो थे परणावो टाबरियो ने, ए वातो मती करो अबे। देखो भाई, हेंगो रे काम पड़े। आज थोरी सिंटियो न पिंटियो दोई मोटा वियोड़ा है, काले विनो रे व्याव वियो है, ने पछे थे मोरे नी आया तो मो कीकण आवो यूं को। अरे तो मो तो आवा रो ना दोई कोनी नी, बाकी ध्यान है थोरे छोरो वंदन कोई बोलियो, यूं बोलतो बोलतो गियो जको मन ठा नी पड़े, मन हुणान बोले। अरे भाभी सा, वो मजाक करतो न, वो मने कहतो, थे थोरे माथे मती लो। देराणी, थे तो वंदन कह रिया था कि ओ फोटो अटनू कुण लीधो ने, ओ तो मारा रस्ता माथे आवे जको मारो हतो ने। अरे तो मने थोड़ी ठा है तो थे लीधो, थे लीधो तो सो लीधो, मने लागो के वा पक्या री वो लीधो, जणु कहती। भाई भाभी, ए पुराणा खंड उकेलियो, अबे कोई मतलब कोनी, गी बात तो घोड़े ही कोनी पहुंचे। अबे तो थे हालो, ने विया जको विया, गी बात ने जाजम नीचे रखो, ने हालो, अबे हवार मेहमान आई रिया भाई, वठे आगे बहुत जणे भाई, टाबर थोरा परणीजे। भाई, थोरे टाबर ने मारा टाबर को अलग है, थोरे सिंटियो ने पिंटियो जेड़ो को मारो राकेश है, थोरे कोनी है, जको थे व्याव में कोनी हालो रिया। वा पिंकी कदी के बड़ी मम्मी आवे कोनी, ने मार भाभी ने मार भाई ने आवे कोनी रिया। अरे तो सोरा तो मारे ही के है कि भाई हालो, व्याव में हालो, बेन परणीजे मारे, मन तो जाणो है। लो जण भाभी सा हालो पसे, टाबरिया रो ही जीव दुखीजे। हैं, हाथे खेलिया, मोटा विया, ने एक दूसरा व्याव में कोनी आवे जावे, जे पसे वनो जीव कोनी दुखीजे। तो मारो सोरो तो कदी रो ही उतावळो वियोड़ो है, ए गाबा लाया ने, ए लाया ने, बई, मैं जाऊं व्याव में, मैं वंदन वो पहरूं ने, वो पहरूं ने। तो भाभी सा, टाबरो रो मन क्यों मारो? हालो व्याव में, ने थे ही व्याव करो जणे भाई के मने कोई ठा पड़े यूं को। थे बताओ ज्यूं करो मो तो। ले हुणे, हाल वीर वे, हालनो इस पड़ी, टाबरिया अपोरा परणाव जणे भाई के। हाँ भाई, अबे कोई बात की है। लो, हालो, हालो, अबे गनायत आवता भाई। हाल जणे, मैं तो वीर वियोड़ो ही सूं। हुणो, का वीर वियोड़ा, नवो सेपो पहरो, धोती बुशर्ट पहरो, गिनायत आई कोई, थे तो वेजू गाबा में हालिया। वीर वो पहला, ओ देवर जी देराणी साथे हालो, काम करो आगे, मैं इन्होंने थोड़ा वीर करने मेलूं, मैं वीर वेन आऊं। हाँ, हाँ, ठीक है, वीर वेन आ जाओ फटाफट, टाबरियों ने परणावणा है। भाभी सा चूनड़ी ओढ़जो, अपो दोई सेम वाली, अपो दोई लाई नी हाथे वा, वा पी ओढ़जो। जो आ देरोणी जेठोणी है, सेम सेम लागणी सीजे के। हाँ, ठीक है। वा जणे फुर्ती करो न वीर वो फटाफट ने आवो, गनायत आवता वई। ऊबा को हालो वीर वो। देखो, देखो, वीडियो ने लाइक करो। व्याव मंडियो है, भाई पर काम है, भाई पर काम है, जईने तो बैठनो पड़ी। ने हुणो, मो दोई जणा जिता नेवरा लेराया के इता नेवरा लेराजो मती। कोई देवर रा न कोई जेठ रा, आपरे टाबरो बरोबर जोण ने व्याव करजो न परणाजो उन्होंने। वीडियो ने आगे ते आगे शेयर करजो।